अरे हाँ तो का हाल बा भाई लोग। खेसारी विरोधी के बजा दिलो बाजा हमरे नामो वीआईपी राजा। अरे हम लोग भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एक और ब्लास्ट मस्त भोजपुरी सॉन्ग रिलीज हो गए 4 जौन गाना के टाइटल बा जातवा के दांतवा। अरे हम गाना कब तक लगता कौना चैनल पर तो कते तरीके रिलीज कर जाता गाना कैसन होके बा गाना में काम के कैले बा पूरा फुल जानकारी मिली तो लोग की ई वाला वीडियो में तो लोग ई वाला वीडियो के शुरू से लेके लास्ट तक देखा लगी। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब निकलने के लिए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाए। तो भाई लोग तो लोग सबसे पहले बता दी कि हम जातवा के दातवा गाना लिखले के बता गाना के लिखले बड़न अभिषेक भोजपुरिया। अरे हम बोले जातवा के दातवा गाना लिखले बड़न अभिषेक भोजपुरिया। बाकी तो लोग गाना में म्यूजिक सुने के मिली आर्या शर्मा के। अरे मान लो म्यूजिक बना के दिले बड़न आर्या शर्मा। बाकी बात करो लेकिन यहाँ गाना के गई पता गाना गई बड़न भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और फीमेल सिंगर शिल्पी राज। अरे हम भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और शिल्पी राज दोनों आदमी मिल के गाना गईले बा। बाकी बात कर ले कि गाना कैसन होके बा तो गाना बहुत ही बेस्ट और बहुत ही मस्त और बहुत ही खतरनाक होके बा। अरे बोलो ऐसा खबर खेसारी लाल यादव के टीम द्वारा निकल के आवता कि हाँ ये वाला जो गाना बा तो बहुत ही बेस्ट बा बहुत ही मस्त बा बहुत ही झकास बा। तो लोग गाना के मिस मत कर ले गाना के सुनिए लेकिन बतावल जाता कि हाँ बहुत बेस्ट बा। लेकिन भाई लोग जब गाने के रिलीज करल जाए तब मालूम चल जाइए अपने कि हाँ कितना बेस्ट बा। बाकी बात कर रहे कि हाँ वीडियो फॉर्मेट में के देखे के मिली तो वीडियो फॉर्मेट में तो लोग देखे के मिले भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार हिट मशीन खेसारी लाल यादव और प्रिया रघुवंशी। अरे बोलो भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और प्रिया रघुवंशी तो लोग वीडियो फॉर्मेट में देखे के मिलियन। बाकी तो लोग वाला गाना जो सुने के बाद अरे हाँ अपना आपन ट्यून अरे हाँ आपन ट्यून यूट्यूब चैनल पर रिलीज होके अलावा तो लोग गाना के मिस मत कर गाना के जरूर सुनिए लेंगे। बाकी तो लोग के बता दी कि हाँ गाना कब तक रिलीज करल जाता तो गाना रिलीज करल जाता पहले कल सुबह टीजर आवे वाला बा। अरे भाई आज पोस्टर आयल है यानी 27 तारीख के टीजर आवे वाला बा और 28 तारीख के 6:30 में अपन ट्यून यूट्यूब चैनल पे गाने के रिलीज कर दिया तो लोग गाने के सुनिए लेकिन गाना बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बहुत ही झकास बा। अरे हाँ बोलो तो लोग गाना के मिस मत कर लेकिन गाने के जरूर सुनिए लेकिन 28 तारीख के रेडी रहिए लेकिन तो लोग अपन ट्यून यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर ला लेकिन और ई भी चैनल के सब्सक्राइब कर ला लेकिन। बाकी तो लोग ये वाला वीडियो कैसा लगल वीडियो अच्छा लगल तो लाइक कर लें चैनल के सब्सक्राइब कर लें वीडियो के शेयर कर लेकिन। बाकी तो लोग भी खेसारी लाल यादव को फैन बढ़ा लें तो एगो अच्छा सा